त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज सुबह सुबह से देख सकत हा, हमन ला काम आ गे हे, तो आज काम के लिए जात हन। अउ का काम हे, आगे वीडियो में बने रहा, आप मन ला दिखाबो। अउ सुबह के समय होथे 8 बजे थे, फिर चलते हैं, ब्लॉग में ही बने रहा। तो हमर जाए के तैयारी होथे संगवारी हो, काम में, काम आ जाथे सुबह सुबह ले जानथा तो। ए मोर भाई हे, पन्नी मांगत हे, देखा एदे। एदे बेचारा ला पन्नी नहीं देवत हे, देख सकत हे, बोरी रखे हे। दे देना भाई। राशन दुकान म केवाईसी होत हे, त देख सकत ह, सब तैयारी करत हे। हमू मन जात हन, वीडियो म बने रहा, देखा कहाँ जात हन तेला। अरे भाई ह वार्तालाप करत हे, बतात हे सब झन ला केवाईसी होथे कहिके। चलिए भाई, चालू करें। चालू कर ना, जाबो एदे, रुक ना। अपन एला R15 में। संगवारी हो, हमर गांव के रेल लाइन के तीर म हमन आगे हन। ये देख सकत हा, सड़दंगिया गाड़ी जात हे लोकल। ये गाड़ी ला तो जानते हो, हाँ। अउ ये हमर गांव के नदिया। मैं तो एक ठो हमर गांव के नदिया के ऊपर म भी वीडियो बनाए हंव, ओला देख सकत हा। अउ ये हमर गाड़ी ला रोक के वीडियो बनाए बर रुके हन। ये भाई ह देखत हे, एदे खड़े हे। ओहो। चलो चलते हैं आगे, अब बने रहा ब्लॉग में। मोर मन के सुआ उड़ाथे, देखे ले दूनो तोर नैना। त संगवारी हो, हमन आ चुके हन मोर भाई के स्कूल। स्कूल म जात हन हमन ह आवेदन पत्र देहे ला, जो कि वो बाहर गे हे। तो ये देख सकत हा, आ गेन स्कूल, शासकीय माध्यमिक शाला देवरी खुर्द, जो कि बिलासपुर में हे। देख सकत हा स्कूल के व्यू। अउ जात हन एप्लीकेशन देहे ला, सर मैडम मन ला दे के आबो, जो कि स्कूल लो आ नहीं सके करके। संगवारी हो, हमर स्कूल के काम तो हो गे, अब हमन ला जाना है सोसाइटी, जो कि यहीं देवरी खुर्द में के सोसाइटी जाना है चावल लेहे ला। आगे वीडियो में बने रहा। ये देख सकत है, स्कूल से जात हन हमन, हे शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय देवरी खुर्द। ठीक है, वीडियो में बने रहा आगे। तो संगवारी हो, देख सकत ह, हमन आ चुके हन कंट्रोल अउ सोसाइटी आए हन, जेला हमन कंट्रोल भी बोलथन। अउ यहाँ चावल लेहे आए हन, त मैं कार्ड ला जमा करके आ गे हूँ। अब मोर नंबर आही त मैं जाहूँ अंदर। ये देख सकत ह आप मन वीडियो में, ये हमर सोसाइटी ये, यहाँ मैं चावल लेहे ला आथव। ये सोसाइटी देख सकत ह आप मन, यहाँ चावल लेहे ला आथव। अउ ये एकर सामने में एक बहुत अच्छा अपार्टमेंट है। यहाँ घर वर बहुत अच्छा अच्छा बने हे, मस्त। जमीन वमीन भी लेना होई तो यहाँ ले सकत ह। अउ ये सोसाइटी है, तो चला, मोर लाइन आने वाला है, जात हूँ मैं, मिलते हैं, बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, चावल मैं ले चुके हूँ और अब घर जाए के तैयारी चलत हे। ये देख सकत ह, मोर भाई लेके आत हे। ये दे, ये भाई चढ़ात हे, मेहनत करत हे। अउ जात हन घर। कहाँ है? आज के व्लॉग अरे वो यहीं समाप्त होवत हे। नहीं फूटे, नहीं फूटे। ठीक संगवारी हो, वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो और वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ। तो ये रहिस आज के हमर व्लॉग। सोसाइटी आ रहेन, फिर स्कूल गए रहेन, अब जात हन घर। ठीक है।